आप मन बात को ये इग्नोर करो। ये सीजी व्लॉग है, कृपया हिंदी न छाड़े। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के मोर नया वीडियो में। तो आज है गोवर्धन पूजा, अउ आप मन ला गोवर्धन पूजा के बहुत बहुत बधाई हो। तो अभी बाजा बजे के स्टार्ट हो गए है, गौरी गौरा विसर्जन के लिए निकलने वाला है। तो आप मन ला आगे के वीडियो में दिखाहूँ या फिर तो शायद ही दिखा पाऊँ, काबर कि घर में भी काम है, नहीं तो मम्मी भड़कही ना। तो ये है, देखो, मैं आज हेयर स्टाइल आने हूँ, बहुत जल्दी जल्दी तैयार हूँ, काबर कि बाजा बाजे के स्टार्ट हो गए रहिस तो इनके हेयर स्टाइल भी थोड़ा बिगड़ गए है। बेस्ट लगा था। रेडी, अभी जात है विसर्जन के लिए, तो मैं दिखाने वाला हूँ और गोवर्धन पूजा के भी बधाई। बोल ईश्वर गौरा गौरी की। देखो, लइका मन पूरा बोहे बर खड़े हे। ये लकी ब्लॉगर वाला है भैया, नहाए नहीं अभी जा रहा। देखो, मम्मी पापा पूजा कर डले हे। सब झन खाना खा लिस हे, मैं बस बचे हूँ। तो थाली अउ खाना में हे आज हे सुहारी रोटी अउ बनाहन भजिया, ए कढ़ी सब्जी। कढ़ी सब्जी आज सब घर कंपलसरी हे। आज के दिन सब घर देखो जिमी कांदा, कोचई कांदा अउ कुमड़ा के कढ़ी कंपलसरी हे बनना आज के दिन। अउ बने हे मसाला में भाजी बने हे, जो कि कल बाजार से लाए रहे हूँ। अपन फेवरेट हीरो विजय थलापति के बिगिल मूवी देखत देखत अपन खाना खात हूँ। बिगिल। फिर लियो भी देने वाला है, देखो ऐड देथे। लियो कल जोर दिही 10 बजे, तो देखेंगे विजय थलापति। देखो, बाजा वाजा के साथ मस्त आज सोहाई बांधे बर आहे दीदी घर। मन के स्वागत है आज के मोर नया वीडियो में। तो आज है हमर गांव में मातर और सुबह कुमड़ा फोड़े के कार्यक्रम हो गए है, तो हमन जाएंगे शाम को देखे बर, तो आप मन ला भी दिखाएंगे। अउ कल रहिस हे गोवर्धन पूजा, तो कल शाम को होइस हे, तो कल गोवर्धन पूजा के बारे में थोड़ा से 2 मिनट के भाषण दे देथों, सुन लो। तो कल का होथे, कल सबके घर, मतलब जिकर जिकर घर गाय रथे ना, उनका घर बनथे खिचड़ी, अउ खिचड़ी ला मतलब गाय माता के पूजा करके खिलाथे, ओकर बाद ही पूजा उजा करके खाथे। फिर शाम को होथे सब राउत मन ह गांव भर में, पूरा गांव के एक राउंड चक्कर घूम के मतलब नाचथे, अउ फिर सहारा देवता के पास ना गोबर इकट्ठा करके रखे रथे, तो फिर जो नया बछरू पैदा होए रथे ओकर पैर से ओला खुंदाथे, अउ जो बछरू रथे ओला खिचड़ी खिलाथे, ओकर बाद सब जो गोबर खुंदाए रथे ना, ओ गोबर से टीका लगा के गोवर्धन पूजा मनाथे। सब ला एक दूसरा ला विश करथे गोवर्धन पूजा के, अउ गांव वाले के लिए तो गोवर्धन पूजा ही मेन दिवाली रथे, तो यही रथे गोवर्धन पूजा। तो शाम को होंगे रेडी अउ दिखेंगे। शाम को मैं जो दिवाली के लिए कपड़ा ले हूँ ओला पहनहूँ। तो आज दिखाहूँ मैं मोर फुल लुक, जो भी मतलब मोर कपड़ा ले हूँ ते वाले ला, अउ राशि के कशिश के दिखाएंगे। तो फिर शाम को जब हमन हा जाएंगे मातर देखे बर, तो तब मिलेंगे आप मन से। बुआ फूफा मन आए रहिस हे हमर घर, अउ अभी जात हे एक हमर बड़े दादी घर हे, ओकर घर भी बैठे बर। अभी पापा ओमन ला वहाँ तक छोड़ही, ओकर बाद ओमन ह जाही घर। ये हरे राशि के फाइनल लुक एंड दिवाली के कपड़ा। ते हरे संध्या अउ कशिश के फाइनल लुक। ये हरे मोर फाइनल लुक, दिवाली के मोर कपड़ा। देखो। तो हो गए हन हमर रेडी, अभी जात हन मातर देखे बर। तो चलो आप मन भी हमर मन के साथ। ये अभी स्टार्ट होथे अइसे लगत हे। का बोलो? तभी मातर देखे जात हन, अउ इति पहुँचने वाला हन, सब झन चल दे अइसे लगत हे। देखा, पर कोई दिखत भी नहीं है ज्यादा। अब फटाका फोड़ दिस कोन ह। प्रसाद के लिए दोना पत्तल बांटत हे, पत्तल नहीं, दोना बांटत हे। हाँ, ये दे प्रसाद देवइया घलो आगे। आवत, आवत, आवत। आवत हे, आवत हे। वीडियो शूटिंग करत हव? हाँ, वीडियो शूटिंग करत हे दे। करना भाई। हाँ, करत हन भाई। ना, वो नाना को हो। हाव, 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 हाव। कल बता दे। हाव, वीडियो में देख ली। बोल दे रही मैं। एक, दो, तीन झन हो ना? हाँ। एते हमर बुआ मन ला भी देखो भाई। हाथ दे, एकदम मस्त दिखत हो। प्रसाद एंजॉय करत हन, बट बहुत गरम हे अउ शायद गुड़ के बने हे, अइसे लगत ना, गुड़ के बने हे। देखो बुआ फोटो खींचत हे। ए तो मोर फ्रेंड निकिता एंड मोर फ्रेंड मोनिका। हमर एक झन फ्रेंड पायल बस नहीं आहे। देखो, दो ठन बैरक ला धर ले, तो दो ठन ला थोड़ी ना धरन दी, एक ठन धरना चाहिए। पूरा गाँव वाले मन जात हे पीछे साइड से। रुकना, रुकना। का, थोड़ा। चिचुड़ा है का? अरे बाबा। चर्चे, चर्चे हो गए और कम से कम कपड़ा बच गया। अब ओकर घर ले। आ जाओ। चलो, उठी, उठी, देखो, उठी। सब लगे, देखो। ओए, फोटो खींचेंगे। थोड़ा, अरे, चल, उठी, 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 देखो, उठी। कुछ ना, मैं तो आती हूँ। अरे, फ्रेम में नहीं आते, चलो, इसी हटो। यो, यो। हाँ, हमर मातर देख के, हाँ ना, झगड़ा होने वाला रहिसे, बट कैंसिल हो गई। बच गए बेचारा मन ह। यही मन झगड़ा करना चाहत रही। और इधर टूरी हरे, जब तक मेरे के ना, तब तक मेरे की फोटो लेवा थे हमला। हाँ, सही बोला थे, एकदम। अरे, इन लोग मेरे पर गलत इल्जाम लगा रहे हैं, तो आप लोग इनको बात को इग्नोर करो। ये सीजी व्लॉग है, कृपया हिंदी न छाड़े। चलो, अब बोल। चेहरा पे आना चाहिए। वाह, एकदम सूट कलेक्शन हो। ऐसे बोल रानी, चल। आप सभी को हैप्पी दिवाली बोल। आप सभी को हैप्पी दिवाली है। और ना, रंगोली के तिहार है। और ना, सभी फोड़ना है पटाखा। और रानी, और कुछ बोलना? चल, पिल्लू, पिल्लू, पिल्लू। पिल्लू, ऐसे बोल, जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। आप मन के एक जगह ओकर दिया अच्छा बुता जाही। तो अभी तीन ठन हमन एक साथ जलाने वाला है। ऐसे कर रहा ना, ऐसे, ऐसे धर, ऐसे। 10 सेकंड तो हीटिंग कर के कर। अरे, उसन बुता जाही हो दे। दिया बुता जाही। जल, पता नहीं, उसकी हो गई। नहीं हो, नहीं जला तो काम है। बेवकूफ। अरे बम है, बम। ले ना रे। जी मंगल भवन अमंगल। तो ऐसे ही थोड़ा झगड़ा, बहुत सारा मस्ती, बहुत सारा एंजॉय के साथ रहिस हे हमर दिवाली। आप मन के भी दिवाली ऐसे ही बहुत ज़्यादा अच्छा रहिस होही। एंड भगवान से यही प्रे करत हों कि आने वाला अउ अगले साल के दिवाली अउ बहुत बहुत ज़्यादा अच्छा रहय। तो जितना भी मोर यूट्यूब के फैमिली हे, यानी कि सब्सक्राइबर हे, सपोर्टर हे, आप मन बहुत अच्छा सपोर्ट करे हो, तो thank you so much. अगर आप मन चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो वीडियो ला एंड कमेंट में बताओ वीडियो कैसे लगिस हे। अगले साल के दिवाली एकर से भी बहुत ज़्यादा अच्छा रहय, आप मन के भी अउ हमर भी। तो एकरे साथ में ब्लॉग ला एंड करत हों। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो अपन दोस्त मन कर जरूर शेयर करो। Thank you video ला आखिरी तक देखे बर। निकिता एंड मोर फ्रेंड मोनिका, बाकी आप लोग तो जानते ही हो।